इधर डोरी है। मखना फरही तइसे लागत मोला तो। मस्त अभी से फूल धर ले हे। तोला का लगथे? मखना फरही कि नहीं? छिनक जाबे ना, तइसे छतराही खोज, ये होथे तो। का घुसत कि डर्रा गे ना। वइसने थोड़ी, ये दे फोके, फेंके, ये दे डारा, ये दे दिखत हे। काट दिस ए दे ला। इही ह जाही कहिके दे फेंके, फेंके बर। एक साग के। अब वो बार जी वाला नहीं लगे, अब चढ़ गे हे। तो कति जाही वो ओकर छानी कर? ये देती जाही कि बांधे हो, देती ऊपर में जाही। ये दे। सदाबहार आम, बर, पीपल। चड्डी? हाँ, हमर तो, हमर भी। वो तब बदी के फेंका है। काय बेटा? चल छत चढ़, चल सीढ़ी चढ़बे। लल्ला, बाबू, पापा कहाँ है? छत कहाँ है बेटा? छत, छत कति है? चल छत जाबो। हाँ, समझ गे, छत जाही रे बाबू। अरे, हेलो संगवारी हो, welcome हमर यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के स्वागत हे। ए हरे मोर बुंदरू, जेला अभी 21 अगस्त को हो जाही 1 साल। न बाबू? मस्त दिखत हे, मस्त दिखत हे लल्ला। आजा, आजा बेटा, आजा। हेलो बोल, हेलो, बाय बाय कर दो, ताली बजा दो बाबू, ताली बजा दो हर्षु। ताली कैसे बजाते हैं? चलो छत जाबो, छत जाएंगे बाबू। बाबू, ताली कैसे बजाते हैं? कहाँ जा रहा है बेटा? गिर जाएगा, गिर जाएगा, पानी है उधर, गिर जाबे। इधर आ। बाहरी बर जात हे, बाहरी बर देख भाई, अपन ददा असन कमइलन बनी लगत है ना रे। का धरबे, अतना सारा टंगा हे, पोछा लगाए के बाहरी, अब बाहरी चला धरियो, देखबे बाहर डरते हो। झाड़ू लगाबे बाबू। ये धरिस अपन डेरी हाथ ला चलइस। हाँ, झाड़ू लगा दे। मासूम सा मेरा लल्ला। चलो ऊपर जाएंगे, ऊपर बेटा। हर्षु, ऊपर चलो। हाँ, लगा देस, लगा देस झाड़ू बेटा। चलो ऊपर अब, ऊपर चल। नहीं, नहीं, नहीं। देख, मोर सिंदूर ह तोर हाथ में लगे रे, मैं डर्रा गे रहूँ, का कटाए कि दिखा बेटा। सिंदूर ला पोछेस मोर। नख ह बर गे, चल तोर पापा आते साथ तोर नख ला काटही ये दे। मोर बेटा के नख ला एकदम बुचु बुचु कर देथे एकर पापा। चल ऊपर जाबो। ये दे हमन जात हन ऊपर, ऊपर। आई, फिसल के मत गिर जाओ बाबू, पानी है, पानी है, पानी है, पानी है लल्ला। आज हरे 8 अगस्त संगवारी हो। 8 अगस्त के मौसम कुछ इस तरह है, आप मन देख सकत हो। ये दे, कुछ इस तरह से मौसम है। हाँ, हमर घर ना बरसात में अभी पानी छुहत रहिस हे छत से, तो हमर पापा ह ये दे फिर से छत ला रिपेयरिंग करही, तेकर काम कल से चलही। सब कपड़ा मन सुखाए हवय छत में। नहीं बेटा, छोड़, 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 छोड़। इस तरह से मन छत आ गे। बहुत सुंदर हवा चलत हे। अब बाबू ला ना बाबू के एक हाथ कल कटा गे, पता है? आप मन ला दिखात हूँ, दिखा बेटा। एक कति हाथ हे, ये वाला हरे का ते दे। दिखा बेटा, नहीं दिखात हे। रुक, लोअर गिर गए है। हमर मन के ऑनलाइन अउ ऑफलाइन के क्लास म संगवारी हो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा बेटा। ऑनलाइन ऑफलाइन के क्लास म संगवारी हो। काय? काय था? मम्मा को पकड़ो पहले, फिर ले जाऊंगी। मम्मा को पकड़ो, पकड़ो मम्मा को। हमर मन के क्लास ऑनलाइन ऑफलाइन संगवारी हो 10 अगस्त के शुरू होने वाले हैं, जो कि 84 बैच आही। तो आप मन भी सीखना चाहत हो तो ये वाले नंबर पे व्हाट्सअप कर लो। मैं छत्तीसगढ़ अमलेश्वर महादेव हट रायपुर से हूँ। वैसे तो पड़थे दुर्ग जिला, लेकिन रायपुर से बस 5 मिनट पड़थे महादेव हट से अमलेश्वर। हाँ, देख बाबू कइसे जात हे। ए दे, रिपेयरिंग के काम चलत हे, उही ईंटा मन ला धर धर के ना गिट्टी मन ला फेंके बर जात हे। बाय बाय लल्ला, bye bye, bye bye, bye bye. देखो ऊपर, ऊपर देखो। बाय बाय। डर गेस? नहीं, नहीं, नहीं डर, नहीं डर बेटा, नहीं, नहीं, नहीं डरते, मेरा बहादुर बेटा है, बहादुर बेटा। पापा, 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 पापा रे। नहीं। ले दे। ए देख ते दे, बाबू हो दे पापा। ले चल, ले चल। ए, खड़ा हो, बाकी तू। आधा, आधा। ए, खड़ा हो, पाक हाथ देखा था से दे। कैसे कर रहा है? मत बजा। नहीं बजाते बेटा, नहीं बजाते। आप में से शमी पौधा में से फूल किसने देखा, बताना। ये देखो, ये हमारे यहाँ शमी पौधा है और इसमें बहुत सारा खिला हुआ है फूल, कुछ इस तरह से देख सकते हो। क्या हुआ बेटा? खुजला रहे क्या? बाबू को कान खुजला रहा है। हो गया ठीक। हाँ। तो संगवारी हो, हमन छत आए हवन, देख सकत हो आप मन, देखते छत। काला बताओ, समझ नहीं आते, कुछ बताए कुछ नहीं है। तो हेलो बोल दे बाबू, हेलो। हमर मन के व्लॉग में बने रहू संगवारी हो। कल हमन मस्त वाला व्लॉग बनाहूँ गा, गोल बाजार जा सकथन या फिर मेला जा सकथन। महादेव घाट में ना एक मंथ के मेला लगे हे। आप मन ह बहुत झन मन आहू, मोला पहचान डरहू तो बनाहू ना, वीडियो बनाहूँ गा। हमर आईडी तो चले गए हे, वो आईडी के बहुत अफसोस होथे, जे आईडी नहीं है मोर पास। ते खेलत नहीं हस बेटा, एकरे सेती मैं नीचे जात हूँ। ते खेलतेस त मैं नहीं जाते नीचे, ठीक है गाइस। यो लोगो, बेटा, वहाँ पे लकड़ी है रे। ये दो बोर्ड, दो ठो खटिया ला, यानी कि दो ठो बेड ला मैं जोड़े हन, तो यहाँ पे ना गद्दा नहीं है, लकड़ी हावय, तो लग जाती बाबू ला। अब बेटा वैसने खेलते देख। मेरा बच्चा अर्चु देख के रे, वो गिरा तो देख रे, ये खाली वैसने खेली है। सोवात हो तो सुतत नहीं है, नहीं सुताऊँ कहा। अभी तो सो के तक करा से 9 बजे सोए रहिस हे, वो हा 12 बजे उठिस हे, 9:30 के सोए रहिस हे, 12 बजे उठिस हे। अब ये है ना, दिन भर इसने खेली, मोला नहीं सुते उधर। और फिर ना, जैसे कि मोर नींद है एकदम वो हो जाइए, नींद लाग लाग के उड़ तक जाही, तैसने मैं सुती, यानी कि 4 या 4:30 या 5 बजे असन सुती। अब पहली कैसे करा, बाबू छोटे रहिस ता, अभी धीरे धीरे बढ़त जाथे, 11 मंथ के ही है, अभी भी छोटे वैसे, लेकिन 11 मंथ के है। तो जैसे 11 मंथ से पहली नहीं, एक कइसे करे, सुबह उठतिस, 2-3 घंटा बाद अउ सुत जतिस, फिर उठतिस, 2-3 घंटा बाद फिर सुत जतिस, फिर उठतिस, दिन भर में चार बार सुत जवय, ओकर बाद तीन बार सुत जवय, अब ना दो बार सुतथे, अइसे करथे। मतलब धीरे धीरे एकर ना नींद के वो लेवल हे ना घटत जात हे। तीन चार बार सुते दिन में, ते तीन बार होइस, अब तीन बार से ना दो बार हो गे। अब एक वक्त अइसे आही, 3-4 साल के हो जाही त ए दिन भर खेलही, सोए तक नहीं। खेलत हे, मैं अभी आऊँ आऊँ करके। बाबू, आजा बेटा, मम्मा को पकड़ने आजा। आजा बेटा, वेरी गुड, मम्मा को पकड़ लो। मम्मा को पकड़ो। नहीं करेगा, मम्मा को पकड़ो ना। नहीं करेगा तो मैं चली जाऊंगी। मम्मा को पकड़ो बेटा, मम्मा को पकड़ो। ए बेटा, मम्मा को पकड़ो। हर्षु, मम्मा को पकड़ो ना। पापा दिखा कर रहे हैं। ये देखो बाबू, हर्षु, का करत हस? एती आ। हाँ, एको दिन एकर गाल में मैं काजर नहीं लगाऊँ, लेकिन आज देख ना कितना बड़े काजर लगाया ना हर्षु। कहाँ जात हस बेटा? ये देख, हर्षु के नाना हे ना, हर्षु बर छोटे वाला पंखा ले हे, जो लाइट बंद होथे त चलथे बैटरी से। गिर गे सुट। नहीं लगिस, नहीं लगिस, नहीं लगिस। ओ ले, लग गे का? नहीं लगिस, नहीं लगिस बेटा। वो देख तो पंखा, बाबू के नाना पंखा ले रे। दे, ये देख तो, बाबू के पापा पंखा ले नाना, है ना? अब चलो। वैसे तो बाबू ला मैगी वैगी नहीं दव, लेकिन एला खावत देखत हे त बहुत रोवत हे। ते दे अतनी कन दे हंव, तेला खावत बैठे मोर बेटा। कैसे लल्लू? ए लल्ला। हाँ, ओकर से खाबे, ले खा, ले खा। चम्मच चम्मच बच्चा ल नहीं पकड़ाना चाहिए ना, मैं भी नहीं पकड़ाऊँ। और एला नगाबे त अब्बड़ रोथे मोर बेटा। अभी नहीं रोइस हे ना। आई ये एती बेबी, ए लल्ला, हर्षु, हर्षु बेटा, एती ल देख रे। देख ना कैसे खाए बर जान डरथे ना लइका मन। ला मिठावत हंव। कितना कपड़ा है इसका? कितना कपड़ा है? कितना कपड़ा? कितना कपड़ा मतलब? कितना कपड़ा है? कितना कपड़ा? हाँ। मतलब? कितना कपड़ा है? इसके पास? हाँ। है ना बहुत सारा। तो कितना है? अब गिनती नहीं की हूँ। काबर? नहीं, कम उससे। 20-30 तो होगा। 30 होगा, 30। क्यों? तेरे पास कितना है? मेरे पास? मेरे पास 100। 100? बाप रे, 100 है तेरे पास? इसके पास ना 30 है, यानी 30। 30? मेरे पास 100 है। का करत हस बाबू? ए बाबू, का का पढ़ाई होइस आज, बता तो चल। हर्ष। हर्षु। हर्षु। नहीं बेटा, बाहरी नहीं मार बाबू। नहीं, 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 केहेंव ना, रख। करत हे, गिर गुरा जही कहात हंव त मानत नहीं। ओती रख, ओती। बाबू मत धरे, ते डहर रख। ओती रख दे, जाओ ओती। ओती रे। ओती, ओती गिर जाही। ए लल्ला, इधर आ, हर्षु। हर्षु, एती आ न बेटा। आ जा, आ जाओ। तो संगवारी हो, अभी बज गे 3:30 या फिर कितना बज गे, याद नहीं आत हे, मोबाइल ही देख लेथंव। अच्छा, 3:30 नहीं होय, 2:30 बजत हे। तो अभी 2:30 बज गे, वो देख, हमर बाबू सोए नहीं है, 4, 4:30 या 5 बजे ही सोही। सो के तो उठ गए, जैसे कि आप मन ला बताया, तो बिल्कुल उजाला होती बाबू सन। एकदम ऐसे ही एकर पीछे एकदम एक कनिक ध्यान होतिस, मतलब है ना, ए देख, किधर लगी बेटा, कैसे आता देख, अब बीच देख, केहेंव ना, तुम्हारे मतलब एक जैसे दिन में ना वीडियो फीडियो नहीं बना, गेट में जोरदार लगे रहितिस, ओला पर्दा में तो पाए रहिसे, पर्दा धरे हूँ, ऐसने होथे, एकदम देखत रहा एक टकेला, एक कनिक नजर हटिस तहन एहा गिर गुरा जथे, लाग जही, कहीं कहीं हो जही, ऐसने होवत रहिथे। एती आ ना अब। बाबू, ओती चल दी तो अपनो जाही। एती आ, मैं एती जात हूँ। ए लल्ला, ए लल्ला, इधर बाय बाय, मैं जा रही हूँ। बाय बाय लल्ला। ए लल्ला, मैं जात हूँ। वो तितली देखत हे आप, है ना? ये देख, वो मेर तितली फरफरावत ना, ओला एकदम देखत हे, का करही देखथव ना। चींटी मन चावत हे, नहीं धरा बेटा, नहीं धरा, कीरा हे, नहीं धरा बेटा। चींटी काट रहे रे। कीरा है, तितली है, तितली। एकदम छोटे जाए तितली। कीरा वाला तितली। ये घर हूँ का? नहीं धरा, नहीं धरा, नहीं धरा, खून देवा, देख, पच ले। ये दादा, खतरनाक खून दिस। तितली खतरनाक खून दिस टुरा। ओला चाटी मन धर के लेगत हे वो। चल। वो दे। ओला एम बैठा दे बेटा, इसे धर के रे। ते खून दे बेटा। ये सोच नहीं आवत हे। अरे। वो सोच का नहीं आवत हे। समझ नहीं आत। ये, अरे, ये बार बार उल्टा कार हो जात हे। अरे, पहले।